डोगरा साहब, केह् हाल ऐ? महाराज, महाराज, बैठो, बैठो। महाराज डोगरा साहब, बैठो, बैठो। केह् हाल ऐ? बढ़िया, बढ़िया, ठीक ओ? हां, ते ठीक न, पर एह् जेह्ड़ा कर्फ्यू लग्गी गेदा कोरोना वायरस कन्नै, मेरा इक दूर दूर होई बैठो, में केह् गल्ल होई डोगरा साहब? भ्रा, तुगी निं पता। पता केह् आखदे न? आखदे 1.5-1.5 मीटर दूर होइयै बैठो। इक लोक अग्गें आइयै बैठा दे, एह् चलो, मूंह् बी चलो, में इन्ना निं बैठना मेरा। अच्छा, अच्छा। हां। होर डोगरा साहब? होर ठीक ठाक ना? हां जी, हां जी। भ्रा, गुस्सा ना करेओ, इ'यां आखने मतलब। हां, घर बैठी बैठी बोर होई गेदे हे। अच्छा। महां, चलो डोगरा साहब बी मिली आने अज्ज। अच्छा। ते केह् गल्ल, घर आह्ले घर निं गे? घर आह्ले यार, लाड़ी गेदी ऐ उत्थै पेके। अच्छा, अच्छा, पेके। हां, हां। अच्छा। ते में सोचेआ, चलो डोगरा साहब बी मिली आने आं। अच्छा। केह् करना फिर, रुट्टी आपूं बनाना पौंदी ऐ मिगी। ते बड़ी आवाजारी होई यरा, गेई ही इक दिन बास्तै। अच्छा, ते उत्थै फसी गे होने? हां, उत्थै फसी गेदे न यरा। ओह्, तुं'दा ते मुश्कल ऐ। बहुत मुश्कल ऐ यरा। ते महाराज, तुं'दे आह्ली? महाराज, मी ते लाड़ी कोल बड़ा दुखी होई गेदा। कदी? आपे सारा दिन फोन फड़ियै बेही रौंह्दी। अच्छा। मेरे कोल कम्म करांदी रौंह्दी। नेईं यरा। सच्चें, दस्सो, मी केह् करां हून? चलो, बेह्ले बेह्ले केह् करना, में इ'यां पढ़ा दा हा यरा। पता निं कोई कविता लिखी दी, ओम विद्यार्थी दी कविता। अच्छा। ओह् पढ़ा दा हा में। हां। ते बाकी बलवीर, दिक्खो, स्कूल बंद होई गेदे, कालेज बंद होई गेदे, ओह् बी बंद। सब किश, दकानां बंद, ब्याह् शादियां बी बंद, सब किश बंद होई गेदा। पर इक चीज निं बंद होई दी डोगरा साहब। इक चीज अजें बंद ऐ। केह्ड़ी? मेरी लाड़ी दी जुबान। बोलदी रौंह्दी ऐ सारा दिन। बड़ा तंग आई गेदा अपनी लाड़ी कोला। हां, चलो, तुस ते तंग आई गेदे ओ, मी ते अपनी लाड़ी बगैर उद्धरी गेदा यार। रुट्टी दी आवाजारी होई गेदी मिगी। भगवान ना सबर दे उ'नें बंदे गी जिंदियां लाड़ियां बेचारियां पेके जाइयै फसी गेदियां ना, ते हिम्मत दे उ'नें बंदे गी जेह्ड़े बेचारे लाड़ियें कोल फसी गेदे न। पर इक गल्ल ही आ, केह्ड़ी? है नी? इ'यां आखदियां रौंह्दियां नी लाड़ियां, आखदियां, "तुस असेंगी टैम निं दिंदे, तुस महाराज टैम निं दिंदे, टैम निं दिंदे।" ओह् निक्की दिन दा लाकडाउन होए दा नी, हां जी, हां जी। एह्दे पास्सै ना लाड़ियां कदें निं आखन लगियां, "पर तुस टैम निं दिंदे।" उ'नें आखी गै जाना। जी, जी, ओह् ते है। ओ, किद्धर एह् मूंह् चुक्कियै कुत्थै आई गे सारे गै? थुआढ़ा की मिलना आया। मिलना आए ओ? हां जी। इत्थै मेला लग्गे दा, मिलना आए ओ? डोगरा साहब, ओए, लब्भा निं। डोगरा साहब, छड्डो, छड्डो। यार, में आखेआ घर टकाई करी बैठो, कित्थै आई जा दे यार? छड्डो, छड्डो, डोगरा साहब, बैठन दो, बैठन दो। घर बैठी बैठी के साढ़ा दिल उद्धर एह्, मी सोचेआ डोगरा साहब मिली जाना। चलो, बैठो, बैठो, बैठो। कोई गल्ल निं, डोगरा साहब, डोगरा साहब, कोई गल्ल चलो, कोई गल्ल निं, खुश होना। में तुसेंगी गल्ल सनाना। इक बारी में गेआ। हां, सुन ते ना, कुद्धर आई गेआ ढोलकी चुक्कियै? ओ साहब जी, केह् हाल ऐ? वाह, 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 ठीक ऐ, ठीक ऐ। किद्धर आए ढोलकी चुक्कियै? में आखेआ यार, लगदा तेरा बी टाइम पास है होआ दा। ओ साहब यार, बेह्ले बैठे बैठे बोर हो गए। में आखेआ 2-3 दिन कोई बेह्ले हो गए बैठे दे, ते कोई गीत गूत सुन लैने। महाराज, तुस बी गांदे ओ? तुसेंगी निं पता, बड़े बड्डे कलाकार न एह्। बड़े बड्डे। बड़े गै बड्डे। बड़े बड्डे। बड़े गै बड्डे। महाराज, तुस झूठ बोला दे ओ। नेईं, सच्च बोला दा मी। बब्बू मान होर होने? नेईं महाराज। नेईं, हंसराज होर होने न। नेईं महाराज, नेईं। गुरदास मान होर होने फिर? ओ नेईं महाराज, नेईं। जस्सी होर होने। ओ नेईं महाराज, नेईं। रविंदर बडाली होने न? नेईं महाराज, नेईं। महाराज, ना तुस लखविंदर बडाली, ना तुस जस्सी गिल, ना बब्बू मान, फिर तुस कौन ओ? में डीके डोगरा। तुस एड्डे बड्डे कलाकार ओ, फिर सनाओ असें किश। महाराज, कोरोना वायरस ने इत्थै इन्नी तबाही पाई दी, तुसें गी कीते निं पेदी ऐ। चंगे बंदे ओ, केह् कोरोना वायरस उप्पर गै दो लाइनां सनाई ओड़ो महाराज। कोरोना वायरस ते? हां जी। हां जी। चलो ठीक ऐ, फिर तुसें गी ना सभनें गी मेरे कन्नै गाना पौना चाहिदा। बिल्कुल। जी, बिल्कुल, बिल्कुल, सारे गागे। चलो, त्यार जो? हां जी। चलो। जी। हां जी, हां जी। उस्ताद जी, इजाजत ऐ? हां जी, बिल्कुल जी, इजाजत ऐ जी। अरे मास्टर जी, कुत्थै जा दे ओ? घरा गी जा दे आं। महाराज, घर जाने दी इजाजत निं दित्ती, तुसें गी बजाने दी इजाजत दित्ती ऐ, बवो इत्थै। अच्छा जी। हां जी, हां जी, बवो इत्थै, बजाने दी इजाजत दित्ती ऐ। हां जी, त्यार ओ? जी, जी, जी। ओ चीन देश दा चलेआ कोरोना, बिच जम्मा दे आए। थां थां पर हुन होआ कोरोना, केह्ड़ी आफत आई। लाकडाउन पूरा मुल्क होई गेआ, बाह्र घूमना भाई। स्कूल ते कालेज बंद होई गे, होई गेई बंद पढ़ाई। स्कूल जाने दा मुक्केआ स्यापा, मौजां पेइयां आई। एह् पता किन्नी बड्डी आफत आई दी ऐ। छुट्टियां ते पेदियां घर, अस टीवी ते दिक्खी सकदे नी। ओए माए, ते पूरे देशै गी मुल्ख पेदा, इ'नेंगी टीवी दा स्यापा पेदा चलो। क्यों छोटू, असें कार्टून निं दिक्खी सकदे घर? चलो, चलो, ओ चलो, मजाक था जी। घैंटियां बी बज्जन, बज्जन थालियां। घैंटियां बी बज्जन, बज्जन थालियां, कोरोना नसदा नेईं। ऐ ते सुनो, ध्यान कन्नै सुनो। हां जी, दस्सो। हां जी। इक दूए थमां 1.5 मीटर दी दूरी रवो बनाई। दूर, दूर, 1.5 मीटर दूर जा, दूर होएओ। इक दूए थमां 1.5 मीटर दी दूरी रवो बनाई। टिक्कियां गोलगप्पे बारां दे बिल्कुल नेईं तूं खाई। एह् बोलना अपने टिक्कियां खांदा नी। नहीं खाया। हां, तूं बचाऽ रक्खेआ अपने, बड़े टिक्कियां खांदा होंदा नी बारां दियां। मैं मी ते आखना, एह् नट्ठी जा कुतै। आहो, ते टिक्कियां खाई साढ़ा। मी नहीं खांदा। टिक्कियां गोलगप्पे बारां दियां बिल्कुल नेईं तूं खाई। मोमो, बर्गर, कुल्फी, न्यूडल, इं'दा नांऽ बी निं लैना भाई। डोगरा साहब, डोगरा साहब, एह् जेह्ड़ा साढ़ा मिट्ठू नी, एह् बड़े मोमो खांदा जो। हां। एह् मी कल दिक्खेआ उत्थै चीरे दी दुकान उप्पर मोमो खा करदा एह्। पुत्तर, तूं खाई चल मोमो, कोरोना ने तुगी खाई जाना ऐ। हां, बिल्कुल। ओ गर्म पानी बिच लून पाइयै करो गरारे जाई। गर्म पानी बिच लून गी पाइयै करो गरारे जाई। रुमालै कन्नै मुंहा गी खट्टो, रुमालै कन्नै मुंहा गी खट्टो, लाई लो मास्क जाई। भले भले तुस हत्थें गी धोवो, भले भले तुस हत्थें गी धोवो, धोवो साबन लाई। भले भले तुस हत्थें गी धोवो, धोवो साबन लाई। नमस्ते दोस्तो, तुस दिक्खा दे ओ चैनल डीके डोगरा एंटरटेनमेंट। ते एह् कार की ऐ, तुसें पता चली गेआ होना, जेह्ड़ा वायरस चले दा कोरोना वायरस, ओह्दे कोला बचाऽ करने आस्तै तुसें गी एह् वीडियो तुं'दे सामनै पेश कीती ऐ। ते अस इ'यै गै अपील करगे कि जिन्ना होई सकदा बचो, मुंहा गी मास्क लाइयै रक्खो, भले भले हत्थ धोवो, ज्यादा बाहर निं फिरो ते इन्ने गै ज्यादा कट्ठे होइयै कदें निं बौह्ना। ठीक ऐ नी? अस ते सारे कट्ठे गै बैठे दे। ओ, दिक्खो दर्शको जी, अस सारे कट्ठे होए दे आं, साढ़ी थोह्ड़ी मजबूरी ही, अस तुं'दे आस्तै वीडियो बनाना चांह्दे हे, पर साढ़ी इ'यै गै अपील ऐ कि तुस बाहर ना फिरेओ ज्यादा ते ध्यान रक्खेओ। एह्दे कन्नै इक अपील अस होर करने आं कि जेह्ड़े इस टाइम जरूरतमंद न, कि टल्ला लाने गी निं लब्भा दा, रुट्टी खाने गी निं लब्भा दी, उं'दी मती कोला मती मदाद करो। अस पैसे दिक्खने आं, मंदरें च चाढ़ने आं, मस्जिदें च चाढ़ने आं, गिरजा घरें च चाढ़ने आं, गुरुद्वारें च चाढ़ने आं, पर हून जेह्ड़े पैसे तुस उत्थै चाढ़ा दे, उत्थै दान करा दे ओ, ओह् दान करने दी जरूरत ऐ हून उ'नें जरूरतमंदें गी जेह्ड़े कोरोना वायरस दा शकार होए दे न। ते एह्दे कन्नै गै अस तुं'दे तो माफी चाह्न्ने आं जे गल्ल लग्गी कोई माड़ी, ते जे साढ़ी वीडियो ठीक लग्गी ऐ, करो लाइक ते ठोको ताड़ी।